तव्हां ज़र बणो था ब्लड तव्हां पंहिंजी ज़ियान कयो था इन खां भलो आहे कंहिं हॉस्पिटल में ॾियो छो त असां पंहिंजे इमामनि जी राह में ॾियूं था। ज़ाहिरी विसाल आहे हज़रत अली अलैहिस्सलाम जो त उन टाइम इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे कुझु अल्फाज़ चया हुया केरु ज़ोर भरींदो आहे हिन ज़ंजीर ज़नी लाइ या पंहिंजे शौक़ सां था कयो पंहिंजे शौक़ सां छाजे करे थो ज़ंजीर ज़नी करे अली कर कंहिंजी सोच पंहिंजी आहे इंसान जी जेको जीअं सोचींदो उनखे ईअं ई आहे मौलाई आज़ादारीअ में असांजी दिलि मुतमिन आहे। असांखे न साईं सूट थींदो आहे न टाका हणाईंदा आहियूं सीरियस केसेस थी वेंदा आहिनि त एम्बुलेंस में खणी करे हॉस्पिटल में इन जो ॿ वजूहात आहिनि। अस्सलाम वालेकुम ख़वातीन हज़रात तव्हां सां मुखातिब तव्हांजो मेज़बान आऊं अहमद ख़ान। नाज़रीन अॼु असीं मौजूदु आहियूं लारकाणे जे अंदरि पाकिस्तानी चौक ते जिथे मुंहिंजे पुठियां तव्हां ॾिसी सघो था त ज़ंजीर ज़नी थी रही आहे। अॼु उन हस्ती जी शहादत जो ॾिहाड़ो आहे जंहिंजे लाइ ॿिन्ही जहाननि जे सरदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो इरशाद आहे मन कुंतुम मौला फ़हाज़ा अली उन मौला जंहिंजो मां मौला आहियां उनजो अली मौला आहे। ॿियनि कौल आहे त मां इल्म जो शहर आहियां हज़रत अली अलैहिस्सलाम उनजो दरवाज़ो आहे। इन मां वाज़े ज़ाहिर आहे त कहिड़ो बि आलिम हुजे मुफ़्ती हुजे कारी हुजे अगरि हज़रत अली अलैहिस्सलाम जो इनकारी आहे त उहो मुस्लमान ई न आहे। सो काफ़ी माण्हुनि जो सुवाल इहो हूंदो आहे त जिते ज़ंजीर ज़नी कनि था ज़रब लॻाइनि था ब्लड ज़ियान कनि था पंहिंजी त उन खां भलो आहे कंहिं ग़रीबनि खे ॾियनि। सो अचो त अॼु असीं इन्हनि अज़ादारनि खां मोमिननि खां इहो सुवाल कयूं पिया त हीअ जेका ब्लड ज़रब लॻाइनि था या ज़ंजीर ज़नी कनि था माण्हुनि जे इन सुवाल ते उन्हनि जो छा रद्द अमल आहे छा जवाबु आहे उन तव्हां ज़रब लॻायो था इन जी छा वजह आहे? वजह आहे असांजे लाइ मौला साईं हेॾो कुझु करे हो असां इंसान छा कयो आहे हुनजे लाइ इंसान जेॾो करे असां उन्हनि जे गम में इहा ज़री कयूं था त बि माण्हू अलाए केतिरा उन्हनि जी दिलि आज़ार थी थिए त इहो छो था कयो ज़रब लॻाए ब्लड ज़ियान था कयो उन खां भलो आहे कंहिं ॿिए ग़रीब माण्हू खे ॾियो जंहिंखे ज़रूरत आहे छा चवणु चाहींदो हुन लाइ? उन्हनि खे इहो चवंदासीं हर कंहिंजी सोच पंहिंजी आहे इंसान जी जेको जीअं सोचींदो उनखे ईअं ई आहे। असां आहियूं असांजी दिलि चवे थी त मौला जी आज़ादारी कयूं था मौला जी आज़ादारीअ में असांजी दिलि मुतमिन आहे असां ख़ुशि आहियूं। लारकाणे इलाइक़े में VIP ज़ंजीरी इंशाल्लाह जेको बि ज़ंजीरी हणंदो उनखे कुझु बि बीमारी न थींदी अलाह कंदो सभिनीनि खे। सॼे साल में घणा चकर ज़ंजीर ज़नी कंदो हर साल हिकिड़े साल घुसायो केतिरा ॾींहं तुंहिंजी तकलीफ़ हलंदी आहे? 2 ॾींहं ॿुधा कंदा आहियो उहा बि तव्हां निकियो ग़रीबनि खे पैसा ॾियो अॼु करणु वञो था उहे बि तव्हां ग़रीबनि खे पैसा ॾियो अॼु छो था कयो? असांखे माण्हुनि खां वधीक असांखे मौला हली वञे न ब्लड ज़ियान न थींदी आहे उहो आज़ादार आहे जेको बि मौला जो मौला जी शहादत ॾींहुं आहे जेको बि शुगर वारो आहे जेको बि आहे हिते सभिनी जी ब्लड साॻी हिकु ई आहे सभिनी खे लॻे थी हिन में का बीमारी जी का बि अहिड़ी का ॻाल्हि कोन्हे। असां जेके इंजर्ड जेके कया आहिनि फस्ट एड तक़रीबन माना 1600 खां अबो करे चुका आहियूं। असांजो जेको फोकस हूंदो आहे उहो साईं बहादुर शाह जो हूंदो आहे त 500-600 माण्हू उतां बि थींदा टारगेट बीहंदो वञे त 1300-1400 जे लॻभॻि। काएं बजे ताईं इहे ज़रबनि जे इहे जेके पेशेंट तव्हां ॾे अचनि था काएं बजे ताईं इहा तइदाद माना सिलसिलो हलंदो रहंदो आहे? तक़रीबन राति जो 11-12 थी वेंदा। 11-12 अल्हम्दुलिल्लाह असां वटि एतिरो मटीरियल बि आहे ऐं एतिरा नौजवान बि असांजा ट्रेंड आहिनि तव्हां भले ॾिसी सघो था त असांजी हिन कैंप मां हिकिड़ो बि इंजर्ड एम्बुलेंस में न वियो आहे। छा वजह आहे जिन जे सीरियस केसेस थी वेंदा आहिनि त एम्बुलेंस में खणी करे हॉस्पिटल में इन जो 2 वजूहात आहिनि। हिकु त के रोज़े सां हूंदा आहिनि त सॼो ॾींहुं उन्हनि जे माना निमकियाती घटि हुजण जे करे वरी के वरी कुदरती हिकिड़ो फैक्टर हूंदो आहे त माना लो BP जा पेशेंट हूंदा आहिनि त इहे 2 शयूं आहिनि उन्हनि जे करे उहो माना गर्मी बि बर्दाश्त नथा करे सघनि सीअ जी बुख उन जे करे उन्हनि जे जिस्म में उहो माना अहिड़ो साहु निकिरी थो वञे। हर दफ़े हणंदो आहे या पहिरियों चक्कर थो हणे? पहिरियों चक्कर थो हणे पोइ हिन में तकलीफ़ तोखे नथी थिए सूर नथो थिए? नथो थिए। अगरि ॿियो को तोखे धकु हणंदो त केतिरो तोखे सूर थींदो न ज़ंजीर ज़नी तूं पाण करे तो तोखे सूर नथो थिए? न असां सिलो में था हणूं न असांजे इमामनि सां इश्क आहे असां इमामनि जे सदिके पंहिंजा सर ॾींदासीं क़ुर्बानियूं ॾींदासीं ग़रीबनि खे बि ॾींदा आहियूं रत जंहिंखे खपे हेॾी महिल ॾींदासीं। ज़र बणो था ब्लड तव्हां पंहिंजी ज़ियान कयो था इन खां भलो आहे कंहिं हॉस्पिटल में ॾियो त उन्हनि लाइ तव्हां छा चवणु चाहींदो? ॾींदासीं हॉस्पिटल में हेॾी महिल जंहिंखे ज़रूरत हुजे अचे। मौला जी आज़ादारी आहे बनीअ ते या काॾे बि वेंदो आहे माण्हू हथु कटु पाए रत न बीहंदी आहे मौला जी आज़ादारी आहे कोटे कोटे था बीहूं ॾिस मर्ज़ी आहे न लॻे थी न। ज़रब लॻंदी आहे त उन खां बाद एहतियात कबो आहे वेंझबो न या पाणी जीअं न लॻे
त हे जेका तव्हां ज़ंजीर ज़नी कयो था हिन जी तकलीफ़ घणा ॾींहं हलंदी आहे? हे जेका सीनादारी था कयूं असां हिन जी का बि असां कोन कंदा कुझु बि विझंदा वञण सां विझंदा जेको मौला जी शहादत जो ॾियारो आहे हिनखे 75 साल थी विया आहिनि जुलूस में सेलिब्रेट थींदो आहे सॼो लाड़काणो हिन हिकिड़े जुलूस में इकट्ठे हूंदो आहे। इमाम अली अलैहिस्सलाम जे जेका ज़रब लॻाई वई उहा कहिड़े ॾींहं ते ज़रब लॻाई वई हुई? 19 रमज़ान ते फजर जे टाइम। फजर जे टाइम? जी हाँ। अच्छा, ऐं ज़ाहिरी जेको विसाल हज़रत अली अलैहिस्सलाम जो थियो उहो कहिड़े ॾींहं ते थियो? 21 रमज़ान ते। शहादत जे टाइम जेको ज़ाहिरी विसाल आहे हज़रत अली अलैहिस्सलाम जो, त उन टाइम इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे कुझु अल्फाज़ चया हुया उन जे ज़रब लॻाई हुई, जी उहे कहिड़ा अल्फाज़ हुया? चयो त नाने जो दीन जाने ऐं तूं जाने ऐं करबला जाने। जंहिं ज़रब लॻाई हुई उन जो नालो कहिड़ो हुयो? अब्दुल रहमान इब्न मुलजिम। उन मुलजिम जे लाइ हज़रत अली अलैहिस्सलाम कुझु अल्फाज़ चया हुया लास्ट में इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे, उहे कहिड़ा अल्फाज़ हुया? इब्न मुलजिम के मौला अली पाण चयो त जॾहिं हो मस्जिद में हूंदो सुम्हियो पियो मौला जे इंतज़ार में त अचे त मां ज़र बणा, त मौला हुनखे चयो त तूं पंहिंजो कमु कर ऐं मां पंहिंजो कमु कयां। ऐं ज़रब लॻाइण खां बाद जॾहिं ज़ाहिरी विसाल करनि पिया इमाम अली अलैहिस्सलाम, त इमाम उन मुलजिम लाइ कहिड़ा अल्फाज़ चया हुया जॾहिं ज़रब लॻाइण खां बाद? मौला हुनखे पंहिंजो शरबत पीआरियो, हुनखे इफ़्तार करायो, हुनजी ख़िदमत करे हुनखे कढियो। आहिनि त शुगर वारे जी या कैंसर वारे जी या कामण वारे जी, इहे ग्रुप जेके बि आहिनि अस्पतालनि में थींदा आहिनि। बाक़ी हिते जेको बि सीनाज़नी कंदो आहे, आज़ादारी कंदो आहे या जंजीरी हणंदो आहे उनखे कुझु बि न थींदो आहे। गमे हुसैन जे रुतबे सां हर इंसान जो ग्रुप हिकु ई थी वेंदो आहे, कंहिंखे बि कुझु न थींदो आहे। फट बि ईअं सुकी वेंदा आहिनि, न तेल जी ज़रूरत हूंदी आहे न पाउडर जी ज़रूरत हूंदी आहे। जी नाज़रीन, ही हुया मोमिनीन जा तासुरात। उन्हनि सां असीं ॻाल्हि ॿोल करे पुछियोसीं त जेके ज़रब लॻाइनि था या ज़ंजीर ज़नी कनि था उहा ब्लड ज़ियान करण खां भलो आहे त कंहिं ग़रीब खे ॾियो। पोइ उन्हनि जा तासुरात तव्हां ॿुधा त उन्हनि जो छा चवणु हुयो। कैमरामैन सिराज अहमद सां गॾु आऊं आहियां जो होस्ट अहमद।